बिना तरैन के चांद ना होला, बिना सूरज के भी घाम ना होला। हे मुस्कान जी प्रेमी भले ही पुरान हो जाले बाकी प्रेम को बहुत पुरान ना होला। एगो गीत हम गौले रहने कौन गीत? तार का नाम है जी काजल विकास। अरे काजल नाम है, विकास का नाम तार का नाम है जुगनू। प्रियंका जी राव नाम लाइट कुमारी। चलो बहुत अच्छा नाम। उनकर बात पर ध्यान ना देवे तो होई वहां सारे खाती कहते बड़े ए ब्यास। हां हां बॉर्डर पे कोई रही करके हुनी छिलाइल देखो ना देखो एगो लड़का एगो लड़की से प्रेम कइले रहन धर्मेंद्र भैया। कहिया कौना दिन के? बहुत दिन हो गई। हां पिछला जन्म में हमारा प्यार मुस्कान जी से रहे। पिछले जन्म में? हां हां ये साल कोई शैली है? ये साल बियाह दूसरा जगह हो गई। फिर वही बातें हैं कि प्यार हमारा से शादी के हुआ उससे। प्यार हमरा से शादी के हुआ उससे। एगो गीत हमारा होगा कल ही वेब कंपनी से रिलीज हुई कि लड़की ससुरा जाती है तो दीवाना भी लड़की फोन कइले बे ससुरा गइला के बाद लड़का ससुरैला के बाद लड़की फोन कइले बिया ससुरा गइला के बाद अपना दीवाना जो जाके कि कैसन बाड़ा तो दीवाना कहत रहे गीत अच्छा लगा तो ताली बजे हम एगो गीत के बाद फिर पुरान के गीत होई। लड़का कहत रहे कि जाई के ससुरवा जना हो भुलाई गइलू आ कवन धन बोलो भाई गइलू। गीत के मने इहन होला कि माता बहनों भी ध्यान से सुने, हमार भाइयों लोग सुने, हमार बूढ़ दादो लोग सुने। फुहर शब्द न थोके ना तो हमरो गावे वाला कि बनी हम न होइले राजा टेम्पू से आया तारे राजा घरे टेम्पू से। ई गीत तो हमरा चलते खैनी बोलत हो बनाती है। एक जाने के टेम्पू से आवत रे एगो मेहरारू कहते कि अरे टेम्पू में तो तेल न लगता ऐसे नहीं मन गावो कि बनी परेशान हम तो आरा से आवत रे राजा घरे पारा। हाँ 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 मेहरारू से भेंट करे ना आवत रहे। हाँ का करे होता है वो तो सर्व चरवाही में से आवत रहे। अच्छा ये कोनो गीत है भैया हम तू लोग बनाते हैं पारा से टेम्पू से एगो कहत दिया कि देह कम कोले बनी नाई सिल से आया तारे राजा घरे साइकिल से। ई गाना के कोनो अर्थ बा बताओ हो प्रियंका? ई गाना पता है मजा आवत होई लेकिन तू तो अपन पार्टी में हिलाइए दे तू यही गीत को चटनी इनका फरमाइश आवत होई तो चटनी पहले ही शुरू करत होई कैसे कि यदि हम जाने थे कि सैया मिली है करिया आ चढ़ल तिलक फेरवैती कुंवारे रह जैती है सब। तो एक जनी कहत रही कि टेम्पू आ पाड़ा से साइकिल से छोड़ो हमार मर्द तो एक चीज से आवल काठी से कि भर देनी चोली हम तो पैसा से आया तारे राजा घरे पैसा। तो चारों के बदला मुस्कानावा कहतिया कि तोहनी के तीनों सखी तो कह देलु स हमार बात सुनो स कि घरे वाला झगड़ा सलट गइल बा घरे वाला झगड़ा सलट गइल बा अब हमार के टेम्पू पलट गइल बा। मुंह गइल से मैं भातार के संगे संगे देवर भसुर संग गइल त ई गाना के कोनो मनी बाना आज बोल सकत ऐसे सुनी तो निमन सुनी तो दीवाना कहता रे कि जाई के ससुरवा जना हो भुलाई गइलू आ कवन धन बोलो भाई गइलू ना। हे मुस्कान अरे पियावा के पाके अपना यारा जियते मुआई गइलू ना। पियावा के पाके अपना यारा जियते मुआई जाई के ससुरवा जन हो भुलाई
अच्छा लागल है कि नहीं पूरा आई तब सुनी हम लोग अब बाकी ससुरा लेके जाती है इनकर का नाम है काजल जी 2 मिनट बैठा ना तो बैठा तारा नाचे के मन बना हमारा गाना पर बुझाता है असम तक तबियत टीचर में से खराब चलता बैठा काल झूर भूखे के होई बैठ जा बैठा तारा